ए सेवा भाया केगो जको वोर घड़ी ए काली ए वागे मा कालोळो माची। ए घुंगरा। ए बियारे खुराची बाई बेसी। हॅलो। ए भिया मारो बाई ना कानूना पूछी। ए हमारा। ए ढोलकी रे ताले बाई नाची। अरे पिला। ए नाचे बुदे दिदे कटमाळिया, जना मारे भायारो नगारा गोरी। अन्यायच भा, कार्यक्रमेर भेस, कार्यक्रमेर झोक, कती स्टेजे प आताणी नारंदेर गादी तो केरेचा आन वत आताणी झिलकरी प जर फेट्या नाकते हो तो तम काई सुदो मरेवाळा छो काई रे? रेत, रेत, रेत। हाय काई सुदो चिंगरिया यूज किदो, चिंगरी हेगी डिंबरीज बजातो हिंडरोस। भजन केरच, सेवा भायारच। नाचो नी बानो, नाचेर तरी नाचो नी। स्टेजे प आताणी कती। हा, आणि यूट्यूब पेन बात घाल रेच। म बोलू नी, तू बोल। अवघड छे बा। भजन एक नंबर छे तो। ए 25 दाड़ेती कत कत गारे भजन। तुझ्या जान दे कोंदूर तारीखे। 25 दाड़ेती तारीखे साकच ये। इंदुर आवाज बेस गेस कचे कत कत गाय रे। चालेल। ए सेवा भाया केगो जको वाद घड़ी ये राप। ए कली माई जेगा कलोळ माची ये राप। ए भायारो काई ना कानूना पूछी ये रा। ए ढोलकी रे ताले बाई नाची ये रा। शाबास। शाबास। ए नाचे कुदे दिदे कटमाळी ए। जना मारे भायारो नगारा गोरी। ए सेवा भाया केगो जको वाद घड़ी ए रे। हा। ए काली वागे मा कालोळो माची ए रा। ए बियारी खुडाची बाई बेसी ए रे। ए भिया मारो बाई ना कानूना पूछी ए रा। ढोलकी रे ताले प बाई नाची ए रे। ए नाचे कुदे ती देवा कटमाळी ए, जना मारे भायारो नगारा गोरी ए। ये भजन मर्दानगीर भजन। सेवा भायार भजन येच। काई भजन पंजाबी, घाघरो, याडी राय। ये एवढी झेंडू कोण जरा एवढी हमार सामू हेट पडो नी ते होटो भी आय देनी। हव भजन चाय। वा। आणि रोज फेटिया वच काढ रोज। याडी आहे, याडी आहे। मारो हीरा रे। आणि किंमत हेरो देखो, हिंगे काही मारबीर तो वाटणं लागाडे घरती। आवनी। आणि बा। वा। ए सेवा भाया केगो जको वा। घड़ी ए रा। ए काली ए वागे मा कालोळो माची ए रा। ए घुंगरा। ए बियारे खुराची बाई बेसी ए रा। हॅलो। ए भिया मारो बाई ना कानूना पूछी ए रा। ए हमारा। ए ढोलकी रे ताले बाई नाची ए रा। अरे पिला। ए नाचे कुदे दिदे कटमाळी ए, जना मारे भायारो नगारा गोरी। नाचे कुदे ती देव मळे नी। हा। नाचे ती देव पावच काय? पच कशान मरे नाचे काय तू? माटी सरीको माटी रेन बापडी रो बानो पेररोच, काई अन्यायी कणू, बाईज पेरली ती केरेचा, हम जको माटी भी पेर रे बाई रो। हा, उ चिंगरी हु केरोस, तार मनेम छ काई हेर भिंगरी फेरेर। चिंगरी अर भिंगरी फेर सेवा भाया जर दुसऱ्या कार्यक्रमेम जर येऊ किदो तोय। रामराव बापू सेवा भाया असे कोनी करगे। हा। ये भजन कोनी गागे, मर्दानगिरी भजन गागेच। हा, सेवा भायार एक रामराव महाराजेर एक बोलन देख कच महाराज, तोन जमेनी। तू बोलेस मग। एक तरी बिचारे उंदूर परमाण एकांदी तरी साधू संतेर। हा, हा। कुणसी तरी संतेर एकांदी परमाण, एन भजन कच काई? काई वजन छ काई पछी भजन छे? काई किदे तो भजन। नी तो 60 किलोरो वजन। नी तो केळारोच डझन। हा। एन भजन केनी सर। हा। भजन केन केतो आवच। ते ना। भजन मर्दानगी भजन करेन छे। ते। अन समाजेन पटावणी देणू लागच। हा। जना भजन वच। दे बाई हास गे, याडी मर गे, आवडी है। बोल भजन। एन भजन कच काई? हा। साधू संतेरी वात। ए बोले बोले मा बितागी सारी रात। डोळे दोई आओ। ए काळी काळी धोनारे आगेरी वात। जरा होटो पर दे। ए आजे कामा किराती जागे बाला रे। साधू संतेरी वात। ए बोले बोले मा बितागी सारी रात। संत जोडे दोई हात। ए काळी काळी धोनारे आगेरी वात। जरा होटो पर दे। ए आजे कामा किराती जागे माला रे फे। काई कीर्ती करगे? प्रेमसिंग बापू भजन करगो, काई कीर्ती करगो? तुकाराम बापू भजन कररो, काई कीर्ती कररो? हा। अन हम जको दाढी 25 तारीखे उंदून दाढी छे कच, अन हाई। अन खूपच। तार मने। येज वेळेस मळे जको मळे भगवान, दुसरी वेळेस तरी मत मळो। आता मळे जको मळे। उपऱ्या तरी मत गड जाव। भगवान केन। हा। आपण भजनेन साधो भजन्याच लागेनी। हा। खरोज खरोज म तमार सामूर दोई चारी भजन्या देख लीधो। टप टप चाय, एक नंबर। भजन चालत आहे आंगेर तांडे। हा। गणेश महाराजा मेरो तो ओढ रोज। सांभळेच लोक, बिचार भजन। भजन रातभर होय एखादी लोक जागे परती हाले कोनी, वसे भजन्या लागच आपणेन। भजन्या असे, ये बाईर बाना पेरन, याडी, याडी करे वा। जमेनी, जमेनी। देख दूर बाबू। फेट्या अवतरण दे बेट तुझे फेट्या। देख। मात्र 2:30 वाजगेच। भजन गालो। हा। भजन गाव, मीराबाई भजन, जनाबाई भजन किदी। भजन। संतेपर्या काहीतरी प्रमाण दो। संतेर काहीतरी वाणी लो। भजन करो हरिनाम का। भजन करो हरिनाम का। आंखिया करे लाल। आंगेर मत कर। काई करेर छे रे? केर छे नी? हा। काई वेगो एक कर्नाटकेर छोरा। महाराष्ट्रेर छोरा रे। हा। अन कर्नाटकेर माई छोरी। हा। पण जी महाराष्ट्र कुंडा जान काई कर मेलो, कर्नाटकेर माई जाताणी टायर पंक्चरेर दुकान नाको। नाको। हा। टायर पंक्चरेर दुकान नाको। नाको। अन दुकान नाक दिनो। रोजेर माई 5000। रोजेर माई 5000 अन 10,000 छापे लागो। देख। पंक्चरेर सारी ओरेज कन आवगी। हा। पण कर्नाटकेर कोर देख लीधो। हा, काई दाडेर 5000। काई पिसा कमारोज के लागो, एन मार कुंडी। 10,000, 5000, 10,000, 5000, काई कमाईची एर के लागो। एन मार छोरी देना को काई को के लागो। दी चार छोरी रे, एक छोरी दे दू के लागो एन। एक छोरी दे दू। देन ढेर दे दू के लागो। देन दे दू। पण एवढी भाषा के लागो, कर्नाटकेन कळेनी। अन कर्नाटकेर भाषा? ये मराठार कोरेन कळेनी। मराठावाळान कळेनी। हा। अब काई कर? हा, केता केता सगाई वेगी। वाया वेगो। वाया वेगो कर्नाटकेर माई। हा। पण वो निकळे ओवडी। वो वरती येतडी नवलेरी दोई बेसगे। आणि निकळे। गाडीर माई बेसगे। रेलेम बेटे महाराज। रेलेर माई ट्रेनेम बेसगे। आणि निकळे एवढी। आणि एवढी निकळे। नांदेडे सामने। पचा महाराष्ट्र कुंडा। हा। विचारो। विचारो। काई कोण? कुंडीन विचारो। कुंडीन विचारो। आंग 40 एक किलोमीटर गेन गाम लागो। गाम लागो। ई गाम कुणसो क लागो? कुणसो गाम? येनेंत्री क लागो। येनेंत्री। ठीक छे, येनेंत्री हेणो भाग लागो। आज आंगेर गाम लागो। 40 एक किलोमीटर आंगे। ई गाम कुणसो? येनेंत्री क लागो। येनेंत्री। ठीक छे क लागो, वो मोटी येनेंत्री हेणो, ई बारकी येनेंत्री हेणो क लागो। आज 40 किलोमीटर आंगे। आज ई कुणसो? येनेंत्री। कुंडान होटो सरकन कुंडा कान हेट खमा। खपकायो। जना केलाग सुम कुणरी? सुम कुणरी केलागो। तू जना जर ये गामेर सुम कुणरी नाम केतस तो म तोन कशीन मारतो केलागो। देख। आणि ये भजन्या असेच कतो मात कशीन आतो। हवनी, हमार सरीकेर इज्जत निकळ जायेर काम छे भजन्या सोबत। देख। माकडाला मारलं न पाला हागलं, इंद्रगुण काही बी छेनी। ठाले पाले खोका न ये बोकाच छे। देख लिदो, वळख लिदो, एकीच भजनेर माय वळख लिदो वंजन। हा, चाल विषय सामू। पहिलाच कार्यक्रमेर माय देखलच मनक्या भजन। महाराज। कारण विषय के? हा। म तो जरासा जरासा लढाई लगाड गो तो। हा। ये शिशुपाल आता कसे नाव गो? शिशुपाल कच्चा रे बेन नाही। आग्र पुजार म्हणा, आखरी। आग्र पुजार शिशुपाल आवच। हा। शिशुपाल आबच काई? आताच काय? याडी राय तू। भोकनो। शिशुपाल कतच? हा। आग्र पूजा जे वेळेस करती वेळेस। हा। आता ती कृष्ण भगवान लातानी चार पाची भाईन छोड दिलोच। हा। चारी दिशान चार भाई जारेच। वा। आणि कृष्ण भगवान द्वारका उत्तरेन, दक्षिणेन चारी भाई जारेच अन भीम छ जको गंगालायन जारोच। हा। अन नकुल छ जको जातानी, येन जातानी, हस्तिनापुर जातानी, भाऊकीन केन जारोच। वा। हासी वाते कोनी। भजन कररे कचन कत भजन कररे। अन हम जको चारी पाची भजन पुस्तके माईर वाचा जागस। हा। बोल। केळू जुन? हा। केन फायदो छेनी। हा। कारण कच? हा। जना काही निकळे। हा। ओता वेदना म्हणजे काही सोपा छेनी। हा। पाच प्रकारेर अन्नधान्य छ। हा। अन्न लागेवाळो पाच प्रकारेरो। वा। सोनो लागिये। सोनो लागिये। हा, गव्हा लागिये। गव्हा लागिये। हा। अन पछे वेदना एवाळो, वेदना हब्ब होच काही शपल। वेदना तमेन आईनी। बोला। एवढी लोकून वेदना मिदना जमेनी। हा, तू कर। वेदना देखो हमार महाराष्ट्र वाला, देखो, अब हम भी महाराष्ट्र वाला, तुम भी मराठवाडा छो। हा। पण हमार नांदेड़ी वाला जे वेदना देखलो। हा, बोल। अन सांभळलो, अन ई वेदना आंग जान कतीतरी बरकाव। हा, तमने चिठी आवच दाड़ी। एक बार जर नांदेड जिल्हार भजन्यार सोबत जर भजन जर रमगो, हा। आका राउंडे भिड जाव, कती जाडो नी। हा। कती जाडो नी, आज भी के जाऊं छाती हात मारन। हा। नांदेड जिल्हार भजन्या सोबत भजन करगो तो। ई 25 जिल्हा न तीन प्रांत हिंडरो को मन मालम छे। हा। ये महाराजेर सांभळ सांभळ नांदेड जिल्हार शे बोलस। अतरा अभ्यास सामार महाराजेर। हा। पछ एवढी जारेच अन्न लाईन कोई, हा। गौधनु लाईन कोई जारेच। आन नकुल छ जको हस्तिनापुर नगरीन जारोच। हा, जना भीम। नकुल जारो हस्तिनापुर नगरी खबरे केन, हा। आन भीम छ जको गंगा लाईन जारो, गंगा। हा। जारो। जना नकुलेन कुंती केरी छे नकुला। हा। मार तो देटेर छिचापरून किया। हा बा। पण मार एक लाडको देवर छ, वन सुद्धा खबर किया, वन सुद्धा। किया। जना कुंती केरी छ। हा। देवरजी या जो आयची कोना। वा वा। देवरिया या जो आयची कोना। देवराजी या जो आयची कोना। देवराजी या जो आयची कोना। देवरजी या जो आयची कोना। देवराजी या जो आयची कोना। बाई केरी देवर, बाई केरी देख नकुलेना। बोल भाई बोल। खबर करा दे सा देवर। वा वा। देवरजी या जो आयची कोना। देवराजी या जो आयची कोना। काई केरीस? नकुलेन केरीस, ए नकुला। हा। मार एक लाडको देवरे इंदूर छ, इंदूर। हा, इंदूर। इंदूर, हा। कोण जान क। क। मार खबर कळा। हा बा। भाईर वेदनच का। हा। अन आगडी ओन ला। ला। धने केणु देख कुंती देना। वा, वा, वा। आई खबर नकुलेना। वा, वा। मारो देवर आजो आयची कोना। नकुल मानगो वात। हा। हस्तिनापूर नगरीन जातानी भावकीन खबर कळारोच। हा, कळारो। सबेन केरोच। हा। आणि येवरती भीमराजा। हा। गंगा लायन जारोच, केरकन जारोच? कत? ब्रह्मदेवे कन जारोच गंगा लायन। हा बा। आब कोई गंगा कच, कोई यमुना कच। हा। हा, आब पाणी लागेवाळो छ नी। हा बा। पाणी काई कुकुर लातो आवच। हा। पाणी काई हातेती भरून लाय तो जमच। जमे। घडियाती लाय तो जमच। ओ टाउन दिसी लोक छ। हा, जग सारी वत अन्नदान खायवाळो छ। हा बा। साधू संत आयवाळ छ। आंघोळीन पाणी लागच, साधू संत आयवाळ छ, जपी तपी आयवाळ छ। वा। आंघोळीन पाणी लाग, रेडेन पाणी लाग, खरायेन पाणी लाग, पियेन पाणी लाग, सबेन पाणी लागेवाळो छ। हा बा। आन बरोबर भीम छ जको। हा। गंगा लायन जारो, गंगा लायन। जारो। चालो जारो भीमा, चालो जारो, चालो जारो भीमा, ए चालो जारो, चालो जारो भीमा, ओ चालो जारो, चालो जारो भीमा, ए चालो जारो, चाले केळू देख भीमेन। बोल भाई बोल। चालो जारो बरमे कना, चालो जारो भीमा, ए चालो जारो, चालो जारो भीमा, ए चालो जारो। कांदे पर या गदा रे लीदो छ। हा, हा। चालो जारो बरमेरे कना रे, चालो। जारो भीमा ए, चालो जारो, चालो जारो भीमा ए, चालो जारो। ब्रह्मदेवे कन जारोच। आन जाता जाता, हा। आन जातानी ब्रह्मदेवे कन पुजगोच। पुजगो। आन ब्रह्मदेवेन कचे भगवंता, हा। ए ब्रह्मदेवा, हा, आन मार बापेर तो वेदना छ। हा। मार बापेरो वेदना छ। वेदना छ। हा। अपुरो जको वेदना रेगोच। हा। वो वेदना सफल करेर छ। वा। और वो वेदनेन पाणी चावच। हा। पण वा। ब्रह्मदेवेर हातेर म्हणजे कमंडलू र कमंडलू। हा। ओर माई। ओर माई गंगा रख थांबेलो तो। हाव। ओन कच यमुना कच, हा। कोई गंगा कच। वा। दोई बी नाम केतो आवच। हा। कथा कल्पतरू दिटे, हा। यमुना कच। हा। आणि पांडव प्रताप देवी भागवत जर के, वा। गंगा कच। हाव। सब पुस्तके वाचन वाचन खोके घेचा। हा। एकच महिना पुस्तक वाचायचं सर, एकच महिना। हा। 12 महिनार माहिती, फक्त एक महिना श्रावण महिना जत्रा पुस्तक वाचायचं आणि 11 महिना हाय ठोकते हिंडाचा असे। हा। एक महिनार माई एक काही क्षण वाया जाय आणि। हा, बेट बेटा देकानी, बापडी देकानी, घर देकानी, संसार देकानी, काहीच देकानी, फक्त एक महिना पुस्तक वाचलो। हा, मठे पण जार बेस जावस महाराज। एक महिना। आणि पुस्तक वाचू कर। भजनेर तारीखे पाडू कर। हाव, बेसो जान। आत्राज वाचन करू लागच। हा। भजनेन भजन म्हणजे काही माईक लेतानी हुबर को तो भजन वेनी। वेनी, वेनी। भजनेन काहीतरी लागच ताल। हाव। हाई तो जर देखेन के तो मार छोरा 10 वर्षेरो छ। आज भी 25 अभंग हाई खनखनी तुको बरायर नाथ महाराजेर कच। कच। ज्ञानेश्वर माऊलीर कच। हा। सेवाभायार आरती तो हाई बजान कच। हा, आणि येर बाई काय को देवेनच घरे लिया एक दाड। येर छोरा काय को 25 अभंग कच। येर बाई देवेन घरेन ले आव। मको महाराज देवेन घरेन मत येन होटो काढ मको। वरच भेंस, काही केऊ करू। हा। हाय तो भजन केनी हे जाव। हा। पण हा। एवढी जातानी केरोच भीमराजा। काई का? ओर कंती गंगा लेदो, गंगा। ले जो। करतानी केना आंग लेतानी गंगा आंग आंग गदा छ, लार लार वो भीम ब्रह्मदेवेर कमंडलू माहिती गंगा काढोच, आंग आंग गदा वाट कररोच, आणि लार लार भीमा जारोच, आणि गंगा लार लार छ, लार लार छ। आंग आंग गदा लार लार भीमा। वा वा। चली आव रे गंगा चली आव। वा वा। वेई आव रे गंगा वेई आव। ए आंग आंग गंगा चली आव। ऐ। ए आंग आंग रे आव। शाबास। वेई आव रे गंगा ओ वेई आव। वा, वा। वेई आव रे गंगा ओ वेई आव। ए आव रे गंगा, वेई आव। वेई आव रे गंगा, वेई आव। ओ हो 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 हो। आंग आंग गदा, हा। लार लार भीमा, अन, हा। ओर लार लार गंगा हे आव हे। हाय। गदा वाट करतोच। हा। गदा म्हणजे काई साधो गदा कोनी। हा, हा। ओर खांदे पर। हावे। भीमेर खांदे पर। हा। कुणसो गदा रे भेने? हनुमानेर कांदे दिटे छो का? 1.25 कुंटल रो गदा रे, 1.25 कुंटल रो। हा, 10 खंडी रो। 10 खंडी रो। देख, येन कळेनी। 10 खंडी रो गदा र। हा, भाई। उ गदा आंगांग वाट तोड रो कररो, गंगान लार लार ले जारो। वा। आणि वतले आता ही, हा। इंद्रप्रस्थ तेर माई छोडरो, इंद्रप्रस्थ तेर माई। छोडे रो। अब कुजू देखतो ना वेदानेरी कानी रात। वा, वा। वेळा चली सोयरी रात। ए हा। अब कुजू देखतो ना वेदानेरी कानी रे। फिरी रे। ए, चली सोयरी रे। अब कुजू देखतो ना वेदानेरी कानी रे। ए पिला। ए राजेरी सोयरी रे। जुजू बोल, जुजू आवाज खुलच हमारा। हाव। जुजू बोल, जू आवाज खुलच। अब कुछ वेदना, हा। वेदना कसो वेवाळो छ? हावे। पाच प्रकार धन चावच। वा, वा, वा। वेदना लगाए सारू ऋषी आवच। वा, वा। पछ वरो वेदना होच नी रे। ए आबा कुजू देखतो ना वेदनेरी कानी रे। ए भाई रे। ए राजेरी सोयरी रे। आबा कुजू देखतो ना वेदनेरी कानी रे। ए राजेरी सोयरी रे। हा। पाच प्रकारेर अन्न। हावे। कुणसो अन्न? कुणसो? कुणसो अन्न? कुणसो, कुणसो? तली। हा। कारोळा। वा। गहू। हा। चावळ। वा। आजी एक रेगो। आजी एक काई रेगो, अब ऊ केणु। ऊ केणु कोनी, तू केणु। भजन्याच के दुचो मग कुणसो अन्न रेगो जको। हा। प्युअर भजन्याच के दुचो। हाव। वो अन्न कुणसो रेगो। हा। अन फूल कुणसो रेगो। वा। गेंदल फूल। ए, तन काई काम गिम सकसे रे? मन वो महाराज सामती बोलणू लागेल। तार काई भावकी बिगीच काई सगा सेणच को? हा। हा? आजी ऋषी कुणसो छो ऑनलाईन फटको। आजी ऋषी कुणसो? हा, दधीची मुनी। दधीची मुनी ऋषी छे। हा, ओर हातेती वेदन लागिये। ओर हातेती वेदन लागिये। माईती साळिया निकळिये। माईती साळिया निकळिये, आवाज दिये। हा। ठालो पालो वेदन वेनी। ठालो पालो वेदन। हा। याडी, वेदन हाई कोनी? हा। जोडी जोडी लागच, हा, एक एक भजन्या एकडी, एक एक भजन्या एकडी, धाटे तो भजन हाई काही नी। हा, बोल। हा। हा। किरण भजन क्यो? काई? अब टाइमेर बंधन वेगो जकोच, सर, हा। काई नाम? चंद्रकांत पवार, वो हमार सरे समती 101 रुपया पारितोषिक आहे, 50 रुपया। विचारन क मारा। शिवाजी चव्हाण, वो हमार मामा सामती सुद्धा 51 रुपया पारितोषिक आहे। वो एक हाते दिने याडी जगदंबा माऊली अनंत हाते भेटीबद्दल धन्यवाद। किरण काई कछ, हा। अब एक बाई सारू बोलला रे, एक बाई सारू बोलला। बोल, वो बोल। बाई सारू नाचे, वो नाचे, हा। पण नाचणू यूं कोनी समाजेरो आपणे, हा। आपणे समाजेरो यूं भूषण कोनी नाचणू। कोण नाचणू? कूं छ? बोल नी बस। तीन जाग नऊ जाणू। तीन जाग नऊ जाणू। हा। मारी याडी नवी। नवी। गोडा माईती नवी। हा बा। कडे माईती नवी। हा। गदडी माईती नवी मारी याडी नाची। हा, वो याडीर कनाई सीजर कोनी वियो। कनाई वो याडीरो सीजर कोनी वियो। ओर गोडा कनाई दुखे। ओर याडी कनाई गोडा दुखे कोनी। ओर मनकाम गॅप कनाई कोनी आयो। ओर मनकाम कनाई गॅप कोनी आयो। हा, अब मनकाम गॅप, कडेम गॅप। PSI Raosaheb Chavan, हमार साहेबे सामती 101 रुपया पारितोषिक आहे, वो सुद्धा एक हाते दिने, याडी जगदंबा माऊली आनंद हाते, भेटी बद्दल धन्यवाद। ओर कनाई मनकार माई गॅप कोनी वियो। हा। अब देखो नी। हा। ओ रामदास काई, राम बाबा काई कुणसो भाई नी? रामदेव बाबा। रामदेव बाबा केरो। अब केरो छ। अब केरो। गुडघे इत वाकवा। गुडघे वाकवा। पोट वाकवा। पोट वाकवा। डोळे झापा। हा। डोळे काढा। हात असं करा। हात असं करा। मान इकडे फिरवा। मान इकडे फिरवा। ई अब केरोस। कंबर इकडे फिरवा। हा, एवढी फिरवा। हमारी याडी जनाज नाचगी। याडी जनाज केगी रे वो। काई? याडी जनाज लगाडगी हो। हा। अन तम नाचरेच नी। हा। तम नाचरेच नी। एकादी जाग तरी नवणू। हा, मनकाम गॅप आव जारो साहेब नाचे तो। काई के नाची मारी याडी? काई की? म पाडू आयो पाछे फुली रो गाला मा। बोल, बोल। म पाडू आयो पाछे फुली रो गाला। म पाडू ए पाछे फुली रो गाला मा। ए पाडू ए पाछे फुली रो गाला ए। म पाडू आयो पाछे फुली रो गाला मा। वा, वा। म पाडू आयो पाछे फुली रो गाला। म पाडू ए पाछे फुली रो गाला मा। ए पाडू ए पाछे फुली रो गाला ए। ए म पाडू आयो चांदी सोनेरो बेडो मा। वा, वा। म पाडू आयो चांदी सोनेरो बेडो। म पाडू ए चांदी सोनेरो बेडो मा। हॅलो। ए पाडू ए चांदी सोनेरो बेडो। हो, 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 हो। याडी एकादी तरी छोक नाचे वाडी। एकादी तरी, हा, ये भी आना चाहतो, येर सोबत नाच। म पाडू सोनेरो बेडो मा। हॅलो। ए पाडू ए चांदी सोनेरो बेडो। भरू आयो गंगा नदी रो पाणी मा। वा, वा। म भरू आयो गंगा नदी रो पाणी। म भरू ए गंगा नदी रो पाणी मा। ए भरू ए गंगा नदी रो पाणी। म घालू आयो तुळसी याडी रे पाणी मा। वा, वा। म घालू आयो तुळसी याडी रे पाणी। म घालू ए तुळसी याडी रे पाणी मा। हानू, हानू। ए घालू ए तुळसी याडी ना पाणी। ए म भरू आयो चंद्रभागारो पाणी मा। वा, वा। म भरू आयो चंद्रभागारो पाणी। म भरू ए चंद्रभागारो पाणी मा। ए भरू ए चंद्रभागारो पाणी। म घालू आयो तुळसी याडी ने पाणी मा। वा, वा। म घालू आयो तुळसी याडी ने पाणी। म घालू ए तुळसी याडी रे पाणी मा। ए घालू ए तुळसी याडी रे पाणी। मारो बापू आयो लार कसे ना रे गो मारो। वा, वा। मारो बापू आयो लार कसे ना रे। मारो बाबू रे लार कसे ना रे गो मारो। हॅलो। ए बाबू रे लारा, कासे लारे गो। मारो बाबू आए नशा करे ना रे गो, मारो। मारो बाबू रे नशा करे ना रे। मारो बाबू रे नशा करे ना रे गो, मारो। हॅलो। ए बाबू रे नशा करे ना रे गो। मारी याडी आए लार कासे ना रे। मारी याडी आए लार कासे ना रे गी। मारी याडी आए लार कासे ना रे गी, मारी। ए याडी आए लार कासे ना रे गी। मारी याडी आए झुललो लाए ना रे गी, मारी। मारी याडी आए झुललो लाए ना रे गी। मारी याडी आए झुललो लाए ना रे गी, मारी। अनु। ए याडी आए झुललो लाए ना रे गी। मारो वीरे लार कासे ना रे गो, मारो। मारो वीरे लार कासे ना रे गो। मारो वीरे लार कासे ना रे गो, मारो। हा, हा। ए वीरे लार कासे ना रे गो। मारो वीरे माळा भेलाए ना रे गो, मारो। मारो वीरे माळा भेलाए ना रे गो। मारो वीरे माळा भेलाए ना रे गो, मारो। ए भीला। ए वीरे माळा भेलाए ना रे गो। मारी साता लार कासे ना रे गी, मारी। ए साता लार कासे ना रे गी। मारी साता लार कासे ना रे गी, मारी। हानू, हानू। ए साता लार कासे ना रे गी। हो, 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 हो। हमार मामा श्री चव्हाण, शिवाजी चव्हाण, उंदुर सामती 51 रुपया पारितोषिक है और साथो साथ आज कोई दिने हमार ए याडीर मोटो, मोटे छोनी, मोटो बेटा, ओ हमार साहेबे सामती 101 रुपया पारितोषिक है। आणि ओर साथो साथ हमार डोकरी याडी, हाँ? झिपाबाई, ये याडी नणंद नी, ए हमार शांताबाई याडीर नणंद, ओर सामती 51 रुपया पारितोषिक है। ऊ एक हाते दिनी याडी जगदंबा माऊली आनंद हाते भेटीबद्दल धन्यवाद। करतानी केन म अतरा बोलतो हुयो मार कार्यक्रमेन थोडसेक वेळा विराम देवाळो छु। तरी बाबो, अब अतरा केर छ, सरे उंदून सभेनच केर छ की अब कमीत कमी 2:45 वाजेन आवगे छ। आजी एखादी बोली तो दुसरी एक 10 मिनिटेर चान्स बोलेवाळो छु। आजी हमेन खूप काही घणम जाणू छ। अन आते ती एक चान्स बोल जाऊ छु, आजी तमेन नाराज करन जाऊ नी, एक चान्स बोल जाऊ छु। हाव नी, 2:45 म्हणजे वोना आधो तास मार 4च वाज जावो। बिलकुलच काळजी मत करो, तमार मनेसरी कार्यक्रम कर देन डगर जाऊ। करतानी केन बाबो, आजी एक चान्स बोलतानी मार कार्यक्रमेन विराम देवाळो छु। तरी आजी हमार हरिभक्त पारायण आचे प्रकारे ती नाचरेच बापड़ा, आज यूज नाच इंदूर कार्यक्रम सारी जगेम प्रसिद्ध हो। हमार कार्यक्रम लारज तांडेम रेजा। सेवालाल भगवान की जय।